अंग्रेजी छत्तीसगढ़ी में। दिन छठवां, 30 दिन, 150 शब्द। ये यात्रा में आज आप मन के स्वागत हे संगवारी हो। हमन ह बस पांच शब्द हर दिन सीखत हन, अउ आज के करके 6 पंचे 30 शब्द हो जाही। तो आओ देखन, पांचवा दिन में हमन का सीखे रहेन। पहला शब्द रहिस हे फेथफुल, जेकर मतलब होथे वफादार या विश्वास पात्र। दूसरा शब्द रहिस हे फैमिली, जेकर मतलब होथे परिवार। तीसरा शब्द रहिस हे फैंटास्टिक, अउ एकरे से मिलती जुलती एक ठो शब्द होथे, फैंटास्टिक के मतलब होथे बेहतरीन। एकर से मिलता जुलता जो शब्द हे फंटास्टिक, ओकर मतलब होथे मजेदार। चौथा शब्द रहिस हे फेवरेट, यानी कि पसंदीदा, मनभावन। पांचवा शब्द रहिस हे फियर, यानी कि डर, और एकर हमन ह विपरीत शब्द भी बनाए रहेन, फियरलेस, यानी कि निडर। आओ छठवां दिन के शब्द मन ला हमन ह देखन। आज के शब्द हे गुड। उम्मीद करता हूँ कि एकर से आप सभी मन परिचित हो, तभो ले एला शामिल करे हूँ। दूसरा शब्द से भी सभी जन परिचित हे, गॉड। तीसरा शब्द हे जेंटल। चौथा शब्द हे ग्लैड। और पांचवा शब्द हे गेम। गेम से तो आप सभी मन ह, जत्ते झन मन मोबाइल वगैरह उपयोग करत हो, मन ह जानत ही हो कि गेम के मतलब का होथे। आओ एकर उच्चारण देखन। गुड, गॉड, जेंटल, ग्लैड, गेम। एकर उपयोग करके एकर मतलब ल देखन। पहला शब्द हे संगवारी हो गुड। गुड के मतलब होथे अच्छा। जब कोनो ह बहुत अच्छा काम करथे तब हमन ह ओला गुड कथन। और एकर से भी बड़े हो जाथे वेरी गुड, और ओकर बाद कथे एक्सलेंट, यानी कि बहुत ज़्यादा अच्छा। जनरली जब हमन ह बहुत अच्छा काम करथन तब हमन गुरुजी मन कर चेक कराथन त ओमन ह हमन ला गुड देथे, अगर हमर काम ह ओमन ला पसंद आथे। यानी कि गुड हमन तब इस्तेमाल करथन जब कोई भी अच्छा काम करथे। एकर एक साधारण वाक्य हे, do good, have good. Do good यानी कि अच्छा करो, have good तो अच्छा मिलही। जब कोनो आदमी ह अच्छा करथे तो ओला अच्छा मिलथे। अउ एक ठो इसने कहावत हे संगवारी हो, जे ह दूसरा मन बर गड्ढा खोदथे, ओह एक दिन उही मा जाके गिर जथे। त ओकर से बचे बर do good, have good, अच्छा करो तो अच्छा मिलही। दूसरा शब्द हे संगवारी हो गॉड। एकर मतलब होथे ईश्वर, भगवान या प्रभु। हमर भारत में अउ छत्तीसगढ़ में तो बहुत सारा भगवान हे, गिनती से बाहर हे। 33 कोटि देवी देवता हे कथे। आओ एकर एक छोटे से शब्द, एकर से शब्द के, गॉड के हमन ह एक उपयोग देखन। God loves everyone. God loves everyone, यानी कि ईश्वर सभी से प्रेम करते हैं। ईश्वर सभी से प्रेम करते हैं। लव्स यानी प्रेम करते हैं, एवरीवन यानी कि सभी से। तो मतलब का होही? God loves everyone. God loves everyone, ईश्वर सभी से प्रेम करते हैं। संगवारी हो, कोई भी शब्द ला समझे बर और सीखे बर सबसे आसान तरीका हे, छोटे से छोटे वाक्य में ओला उपयोग करो, ओकर बाद धीरे धीरे करके ओला बड़े वाक्य में उपयोग करो। तीसरा शब्द हे जेंटल। जेंटल, जेंटल यानी कि सज्जन। उम्मीद करथव ये लाइन हा आप सब मन हा याद करे हो, जब भी गाय के रचना अंग्रेजी में याद करथव, Cow is a gentle animal। लेकिन मतलब आज पता चलिस होही बहुत झन ला कि जेंटल के मतलब होथे सज्जन। गाय एक सज्जन या विनम्र गाय, Cow is a gentle animal, सज्जन या विनम्र पशु है, पशु कथन। ठीक है, तो एक बार फिर से देखथन एला, Cow is a gentle animal, गाय एक सज्जन पशु है या विनम्र पशु है। अगला शब्द है संगवारी हो ग्लैड, ग्लैड, जेकर मतलब होथे प्रसन्न या खुश। एकर उपयोग देखन, I am glad that I got 100 marks in English. मैं बहुत प्रसन्न हूँ काबर कि मोला अंग्रेजी में 100 नंबर मिलिस हे। I am glad that I got 100 marks, I got 100 marks in English. Marks मतलब होथे अंक, मार्क्स। गॉट यानी कि मिलना। I am glad, मैं प्रसन्न हूँ, that I got 100 marks in English. ठीक है, आखिरी शब्द है आज के गेम, यानी कि गेम। एकर मतलब तो बहुत झन जानत हो, खेल। और एक खास अब ये है, एक जनरल नॉलेज के भी प्रश्न है, Kabaddi is the game from India. Kabaddi जो खेल है वह भारत से ही विश्व में प्रसिद्ध होए कबड्डी हा। Kabaddi is the game from India. Kabaddi is the game from India. Kabaddi हा भारत के खेल ए। Kabaddi is the game from India. From यानी से होथे और के की तरह भी उपयोग करे जाथे एकर। Kabaddi is the game from India. Kabaddi Bharat के खेल हरे या भारत से खेल हरे। कबड्डी के खेल भारत से हरे। एकर सही जो अनुवाद होही वो है कबड्डी भारत के खेल, भारत से हरे, यानी कि कबड्डी हा भारत से हरे। कबड्डी के जो खेल है वो भारत से हरे। आखिरी में समस्या का आथे संगवारी हो कि जब आप मन ह अंग्रेजी से हिंदी में या अंग्रेजी से हिंदी में परिवर्तित या ओला अनुवाद करथन, तो शब्द मन के जो जगह है वो बदल जाथे। ओकर वजह से कई बार एक ही शब्द है, एक ही जो वाक्य रथे, एक ही वाक्य ओकर दो ठो अलग-अलग मतलब निकलथे कि ते कहाँ पे कौन से शब्द ला ये करबे। जैसे ये कर है, कबड्डी के जो खेल है वो भारत से हरे। ये जो लाइन है वो ओकर मतलब है कबड्डी के जो खेल हरे वो भारत से हरे। आओ एक बार छोटे से परीक्षा देखन कि आप मन ला ये शब्द मन के अर्थ याद होइस कि नहीं होइस। आगे बढ़थन संगवारी हो, देखथन कि हमन ह कौन कौन से वर्ड एक बार देखे हन आज के पूरा। गुड देखेन हमन ह, जेकर मतलब होथे अच्छा। गॉड देखेन, जेकर मतलब होथे ईश्वर, भगवान या प्रभु। जेंटल, जेंटल मतलब होथे सज्जन या विनम्र। ग्लैड, ग्लैड के मतलब होथे प्रसन्न या खुश। गेम देखेन, जेकर मतलब होथे खेल। अउ गेम तो सब झन आप मन ह खेलत ही हो मोबाइल में। उम्मीद करता हूँ कि ये पांच शब्द आसान रहिस होही, कुछ शब्द नया भी रहिस होही। और ऐसे ही शब्द मन के लिए बने रहो। अउ आज के लिए हमन ला देवव विदा। ये हरे हमर यात्रा 30 दिन में 150 शब्द याद करे के। आज रहिस हे दिन छठवां। अंग्रेजी छत्तीसगढ़ी में आप मन के हमेशा स्वागत रही।